बाकराणी तालके में कणक जो फसल तैयार थी मार्केट में अची वियो। हुकूमती नाअहली सबब कणक जा सरकारी खरीदारी मरकज़ न खुली सघिया। आबादगार ऐं हारी बारदाने खां महरूम कणक खुलियल मार्केट में घटि अघ ते विकिरो थियण लॻी। आबादकारनि ऐं हारियुनि जा मथे ते हथ। वसवारनि खां नोटिस वठण जी अपील। रिपोर्ट मूजिबि सिंध हुकूमत ऐं खुराक खाते जी नाअहली ऐं लापरवाही सबब पूरी सिंध जियां बाकराणी तालके में कणक जा खरीदारी मरकज़ न खुली सघिया आहिनि, जंहिं सबब कणक खुलियल मार्केट में 3000 खां 3200 ताईं विकिरो थियण लॻी आहे, जंहिं सबब आबादकारनि ऐं हारियुनि जा मथे ते हथ अची विया आहिनि। आबादकारनि साफ़ इन खे आंदाहींदे ॿुधायो त सिंध हुकूमत ऐं खुराक खाते जी नाअहली ऐं लापरवाही सबब तालके बाकराणी में किथे बि कणक जा खरीदारी मरकज़ न खुली सघिया आहिनि, न ई सरकारी बारदानो ॾिनो वियो आहे, जंहिं सबब कणक खुलियल मार्केट में 3000 खां 3200 में ख़रीद करे वापारियुनि ऐं दुकानदारनि हिकठी क़ाइमु करे ख़रीदारनि खे ॿिन्ही हथनि सां फुरे विया आहिनि। वॾा ज़रियनि खां मालूम थियो आहे त खुराक खाते लाड़काणे जे नाअहल करप्ट ऑफिसरनि पंहिंजी कुर्सी बचाइण लाइ लाड़काणे ज़िले समेत तालकनि लाइ आयल कणक जो बारदानो वक़्ती सियासी हुक्मराननि हाकिमनि हवाले करे छॾियो आहे, जेके पंहिंजे मनपसंद ऐं असर रसूख़ रखंदड़ माण्हुनि खे ॾेई रहिया आहिनि। ऐं उन मौक़े ते तालके बाकराणी जे सियासी समाजी ऐं आबादकार अॻवाननि हारियुनि आबादकारनि सिंध जे वॾे वज़ीर, खुराक खाते जे वज़ीर, पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, एमपीए मैडम परियाल तालपुर ऐं ॿियनि वसवारनि खे अपील कई त ख़ुददारा तालके बाकराणी में कणक जे सरकारी ख़रीदारी मरकज़ खोले मिसकीन कोरियत हारियुनि ऐं आबादकारनि खे कणक जो सरकारी बारदानो ॾेई आबादकारनि ऐं हारियुनि जे मासूम बचनि खे फाका कशी खां बचाए उन्हनि जी बेचैनी दूर कई वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची